तव्हां सां अहम ख़बर शेयर करे रहिया। सिंध हाई कोर्ट पेका एक्ट ख़िलाफ़ दरख़्वास्त वफ़ाक़ी हुकूमत खे नोटिस जारी करे छॾिया आहिनि। एक बार ॿीहर अव्हांखे आगाह कयूं पिया। सिंध हाई कोर्ट पेका एक्ट ख़िलाफ़ दरख़्वास्त वफ़ाक़ी हुकूमत खे नोटिस जारी करे छॾिया। उथारियल नुक़्तनि ते 2 हफ़्तनि अंदरि जवाब जमा कराइण जो हुकुम ॾिनो वियो आहे। हिन कानून में तव्हांखे कहिड़ी बुराई नज़र अचे थी? अदालत इहो पुछाणो कयो आहे त जेकॾहिं को कूड़ी ख़बर फैलाए त खेसि सज़ा न मिलणु घुरिजे। अदालत पारां इहो सवाल कयो वियो, ग़लति ऐं सही जो फ़ैसिलो केरु कंदो? इहो ई बुनियादी सवाल आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ जे रिपोर्टर ज़ुल्फी चांडियो खान। जी ज़ुल्फी, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी अदालत पीका एक्ट ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त वफ़ाक़ी हुकूमत के नोटिस जारी करे छॾिया आहिनि। उथारियल नुक़्तनि ते 2 हफ़्तनि अंदरि जवाब जमा कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। अदालत दरख़्वास्त कंदड़ वकील अली ताहिर खां पुछाणो कयो त हिन कानून में तव्हांखे कहिड़ी बुराई नज़र अचे थी? जेकॾहिं केरु कूड़ी ख़बर फैलाए त खेसि सज़ा न मिलणु घुरिजे। वकील दरख़्वास्त कंदड़ चयो त ग़लति ऐं सही जो फ़ैसिलो केरु कंदो, उहो ई बुनियादी सवाल आहे। जस्टिस शफ़ी सिद्दीकी चयो त सभु फ़ैसिला अदालतुनि में न आहिनि थींदा, कुझु फ़ैसिला अथॉरिटीज़ खे बि करणा आहिनि। तव्हांखे अथॉरिटीज़ जे फ़ैसिलनि ख़िलाफ़ अपील करण जो हक़ बि आहे। वकील दरख़्वास्त कंदड़ बैरिस्टर अली ताहिर चयो त उहे बुनियादी हक़नि जा फ़ैसिला आहिनि जेके सिर्फ़ अदालत खे ई करणु घुरिजनि। चीफ जस्टिस चयो त जेकॾहिं बुनियादी हक़नि जो मामिलो आहे त उन जी ॿुधणी आईनी बेंच में थियणु घुरिजे। बैरिस्टर अली ताहिर चयो त अटक सीमेंट केस में हिन अदालत फ़ैसिलो ॾिनो हुयो। रेगुलर बेंच कंहिं बि कानून जे आईनी हैसियत जो जाइज़ो वठी सघे थी। अदालत चयो त असां नोटिस जारी करियूं था, उमेद त वकील तयारी सां पेश थींदा। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी ज़ुल्फी अपडेट करण जे लाइ।